काबा लूटी गोपियां, वही अर्जुन वही बाण। समय आने पर अनमोल मोती रोड़ी में फिक जाते हैं। समय आने पर बड़ बूझे के चने दाख बन जाते हैं। और लिखने वाले संत जन ये खूब बात लिख जाते हैं। समय आने पर कूंजड़े के सड़े प्याज बिक जाते हैं। समय समय का फर्क है और समय समय की बात है। किसी समय का दिन बड़ा तो किसी समय की रात। इंसान के सबदां की लाग जावे, वो तो है इंसान, और जिके भाटा की देवो तो ही न लागे, वो है शैतान। इस संसार में नुगरा जो इंसान होवे, वां के भाटा की भी न लागे, और जिके गुरु है, गुरुमुखी आदमी है, ऊं आदमी के सबदां की लाग जावे। दो तरह का इंसान बताया। और इंसान उन्हें केवे जो समय पे काम कर ले, और समय पे जो काम हो जावे, ऊंकी होड़ न होया करे। या तीन बातां आदमी जीवे जठा तक तीन बातां विशेष तौर करे। कसी कसी? कि पहलो काम तो हाथा जोड़ी, दूसरो काम भागा दौड़ी और तीसरो काम माथा फोड़ी। ये तीन काम इंसान की जिंदगी में विशेष तौर है। और तीन बातां में अगर इंसान पाछे रह गयो तो वो मनख ही कोनी, वो तो जनावर है। तीन बातां कसी कसी? कि एक तो खाबा में, खाबा में भी कदी पाछे नहीं रहणो। कोई आपणी मनवार कर ली कि भाई साहब भोजन तो कहो मां करियो हो, तो दोबारा मनवार करी न करी, है कोनी? नतर के एक ही बार कोई कहते कि भाई साहब भोजन, तो हाँ भोजन तो करी ला भरोसो भाई कोई। एक तो खाबा में और एक बाबा में। अठीन तो अषाढ़ को मुंडो सब मनख तो उरबा जा रिया, वो केलडा काटतो फिरे तो वो भी मनख कोनी, वो भी जनावर है। ठीक है ना? एक तो खाबा में और एक बाबा में और एक नाबा में। नाबा का मामला में भी कदी कंजूसी न करनी है। ना लेणो इंसान ने, सर्दी हो चाहे गर्मी हो, ये तीन बातां विशेष तौर पर ध्यान राखणी है। और इस संसार में दो तरह का लोग बताया, सुगरा और नुगरा। सुगरा इंसान के सबदां की लागे और नुगरा के भाटा पच्ची को तो भी न लागे। बड़ी सुंदर गाथा लिखी है कवि लोगां। अरे सबदां की चोट नागा, अरे नुगरा के नहीं लागे। अरे सबदां की चोट नागा, अरे नुगरा के नहीं लागे। अरे हथौड़ा तोड़ो तो इटाची। सबदां की चोट नागा नुगरा के नहीं लागे और हथौड़ा तोड़ो तो इटाची टोळा के नहीं लागे। हैं? या दो तरह का इंसान की दो भाटा में तुलना करी थकी कवि लोगां। आछो भाटो ले जाना अगर कारीगर ने दे दां, उन्हें केवां के मारे इकी मूर्त बणा, तो अतरी सुंदर मूर्त बणावे, जिने आपां मंदिर में बैठा और वां की पूजा अर्चना करां। और उई कारीगर ने अगर आपां एक गोल गोल आपणा अठीने लोडो केवे, मेवाड़ में उन्हें टोलियो केवे। वो टोल ले जान अगर आपां कारीगर ने दे दां, पछे केवां के ले मारे इकी मूर्त बणा, तो वो तो बेली बैठो महादेव जी की कई मूर्त बणावे। फिर भी पकड़न टांकी हथौड़ा लेन गड़बा की कोशिश करी, एक दे जो तो जांतड़ा आडी भागी, फिर पकड़न हूत में ले तो फिर खदवासा आडी भागी। हैं? तो ई प्रकार लिखियो, अरे सबदां की चोट नागा, अरे नुगरा के नहीं लागे, अरे हथौड़ा तोड़ो तो इटाची टोळा के नहीं लागे, हथौड़ा तोड़ो तो इटाची टोळा के नहीं लागे। अरे सबदां की चोट नागा नुगरा के नहीं लागे दादा, नुगरा के नहीं लागे रे भाया, नुगरा के नहीं लागे। हथौड़ा तोड़ो तो इटाची टोळा के नहीं लागे। के शब्दां की चोट नागा नुगरा के नहीं लागे और हथौड़ा तोड़ो तो टांची टोळा के नहीं लागे। और पहली बात लिखी, ध्यान देन सुणबा को भजन है। अरे मनड़ा की बातां कहणी, अरे समझां के आगे। अपणा मन की जो बात है, ऊं ईज इंसान के सामने कहणी जो अपणा मन की बात समझ सके। नहीं तो वो क्या करे कि भाई भैंस का मुंडा आगे तंदूरो बजाओ, जाणे कड़पना के दिखे। ऊं ईज आदमी ने अपणा मन की बात कहणी जो मन की बात समझ सके। वे एक घर के मांयने दो पांच जणा सदस्य, जको बीपीएल में नाम जुड़्यो तो हो 2 रुपया किलो वाळा गऊं खाता अन आराम हूं रहता। पांच सदस्य आए घर के मांयने। अब भगवान की लीला देखो, ये पांच ही जणा बेरा, एक भी जणो न हुणे वांका मांयनूं, पांच ही जणा का लाउड स्पीकर बंद। पांच ही जणा बेरा, जदी वे काका जी कूड़े हळ हांक रिया, हळ हांक रिया, जदी वे काकी सा रोटियां लेन गया कूड़े, हळ हांक रिया, जदी गेले जाबा वाळा पूछ्यो, रे दादा, कंवर जी खेड़ी को गेलो कशो, यो ही जाए के? वे क्यो के अषाढ़ी माता पे आ री ने मारा बळदां ने बेस री जिकी थाने कोई क्यो? वो तो बेरो, हुणे ही कोनी। वे क्यो के अषाढ़ी माता पे आ री अन मारा बळद देणा जिकी थाने कोई क्यो? वे क्यो रे, यो तो बेरो दिखे, कोई दूजा ने पूछां। वे तो जाता रिया और वे काकी सा रोटियां लेन कूड़े गया। कूड़े जाते ही पहली वो मरचा को खाटो बणा मेल्यो और पीळी मक्की का रोटा जरमरिया प्याला में सूरन बैठो बैठो खा रियो डेवड़ा नीचे। जदी ऊंकी घरवाळी ने कहतो जा रियो कि देख तो आज तो बळदां का बोपारी आया। अन मने केबा लाग्या के बळद थारो काळ्यो दे रियो के धोळ्यो, मूं तो नट गयो, अने बळद देणा ही कोना आपणे। कई काम था, गए साल तो लाया। वा जाणी रे के हाथ में रोटी जा बळ री जो मने गाळ्यां काढ रिया दिखे, वा तो भाई हुणे ही कोनी, वा तो भाई बेरी। जदी वा केबा लागी के देखो लड़नो हो तो थांकी मां रांड ऊं लड़ो। खां के रोटियां वा पोई, मैं न पोई रोटियां, मूं तो मारे लई जोई असल। वा तो भाई बेरी, हुणे ही कोनी, दोई जणा लड़ पड़िया कूड़े। दूजी तो हांज का आवे ठोपलो लेन, पण थोड़ा जुरगलिया लेती ना, 2 बजे आएगी कूड़ो। घरां आते ही पहली हासू जी ने क्यो के मैं थाने कतरी बार कह दियो कि थांको रोटा न थेसणिया में तो मत थेस्या करो। थांको बेटो मूं कूड़े गी तो मने घणी गाळ्यां काढी ने मारा देबा में कई न घट्यो। डोकरी क्यो के यो लो, वा तो भाई बेरी, हुणे ही कोनी। यो लो, कई जमानो आयो, आज इको धींगणियो कई पेर लियो, मने के बतायो। वा डोकरी तो ऊंको घाघरो हुका मेल्यो, आलो हो जो बापड़ी वो भूको पेर लियो। उने कई नंगे आते ही पहली कह दिया, आवाज आणी बेरी जो या तो घाघरा के लगे री दिखे। वे क्यो, अरे राम, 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 कई जमानो आयो, अन आज जिंदगी में पहली बार धींगणियो पेर लियो जो मने के बतायो। दो तीन ही जणा लड़ पड़िया। शाम का आयो डोकरो, सिंगोली गयो हो। डोकरो आयो हांज का, आते ही पहली वा हासू जी केबा लागी ऊं डोकरा ने, वाह, वाह, थांके बेटा की बू, पहले तो या बताओ कि उने मूं लई कि मने वा लई? हैं? आज ऊंको घाघरो कई पेर लियो, मने गाळ गाळ होगी, मने घणी कूटी, घणी मारी। हैं? खाल की खाल उने ताड़ूं ज्यां बात करूं, छोरा के दूजी लऊं ज्यां बात करूं। डोकरे क्यो के थूं न हुदरे, वो तो वही बेरो, हुणे ही कोनी। डोकरे क्यो के थूं न हुदरे, मसाणा में परी जाए जिधर न हुदरे। 20 किलो मूं तल ले गयो, 10 किलो पीपी में तेल लायो, 10 किलो माथा पे खळ लायो, बोल मूं छा कां की पीदी होटल पे, मने बता। डोकरो जाणियो के डोकरी तो मूं होटल पे छा पियोई जूं इला घरी दिखे। वो तो वही बेरो, हुणे ही कोनी। दो चार ही जणा 5-7 दिन हो गया, अम्मा अम्मा बोले ही कोनी, खां के वो ग्रिड में ही फाल्ट बड़ गयो, सबका डिया उड़िया तका। अम्मा अम्मा कोई बोल ही नहीं है। जदी वांका एकाएक ही छोरी कुंवारी, वा तो वही बेरी, हुणे ही कोनी। जदी वा हगळा ने ऐसी काठी न बोलता तका देखन वा केबा लागी, हाँ, हाँ, मारे मन की बात जाण गी हगळा कई मन की बात, थां तो मने कुंवारी नहीं नाते देबो सारिया, बरी मत बोलो मारो, कई बात। या भगवान की लीला लिखियो। अरे मनड़ा की बातां कहणी, अरे समझां के आगे, अरे या आंख्यां को नहीं खोज खोणो आंधळिया के आगे, आंख्यां को नहीं खोज खोणो आंधळिया के आगे। अरे शब्दां की चोट नागा नुगरा के नहीं लागे, नुगरा के नहीं लागे, हथौड़ा तोड़ो तो टांची टोळा के नहीं लागे। और दूसरी बात लिखी। अरे माथो नहीं झुकाणो पापी, अरे पाखंडी के आगे। के माथो नहीं झुकाणो पापी पाखंडी के आगे। यो आपणो जो माथो है ना, चाहे भगवान का चरणां में झुका देणो, मात पिता का चरणां में झुका देणो, गौ माता का चरणां में झुका देणो, आपणो बड़ो होवे ऊंके सामने झुक जाणो। पण आजकल का जो डुप्लीकेट संत चाल रिया, यां का पगां में कदी माथो मत झुकाइजो। खां के वे संत हा जो भगवान ने अपणा बस में करन राखा हा। भगवान ने नंगे पांव दौड़न आणो पड़े हो वां संतां के लिए। और आजकल का संत जो जतरा भी चाल रिया ना, ये जतरा भी बाणो कमंडल लिया लिया फर रिया न, पीळा पीळा गाबा फेर मेलिया न, भागवत कथा करता फर रिया न। आपां देखो साफ केवां, हैं, ये सब कमा खावा की रीत है। भागवत कथा उणने केवे, राम कथा उणने केवे, कथा उणने केवे जो बिल्कुल निशुल्क करे। और आप के चाहो तो मैं भी करूं नानी बाई को मायरो, भागवत कथा तो न करूं, राम कथा नानी बाई को मायरो करूं, बिल्कुल निशुल्क करूं, 1 रुपयो न लूं। अशा संत भी है जो पीसा न लेवे, पर जो पीसा लेर भागवत कथा करे। और आजकल का जो संत चाल रिया, वां का चरणां में कदी माथो मत झुकाजो। खां के आजकल का संत कशान? डुप्लीकेट संत। डुप्लीकेट किने केवे बताऊं? पहली ये नोकिया का पीस चालिया, जांकी 4-4, 5-5 हजार की रेट ही, अने पछे चाइना का चालिया 1500 रुपया में 4 GB लारे। उशान ये आजकल का संत वां संतां की बगाड़ दी। आजकल का संत कशान के वो सती और वेश्या को घर बड़े बड़े ही हो। जो सती के घर कई होयो, एक दिन संत आया, तो वां सती संतां ने भोजन करायो तो ऊंके हीरा पन्ना की बरखा हुई। सती के घरे संत आया, वां सती मां संतां ने भोजन करायो तो ऊंके घरे हीरा पन्ना की बरखा हुई। वा वेश्या बड़े की बड़ी वो घर जो वा मन में विचार करियो कि म्हारा बेटा की साधां ने रोटियां कई खुवा नाखी, एक तो हीरा पन्ना की बरखा कर ली। सुबह ही ले बेटी, म्हारे भी अगर हीरा पन्ना की बरखा न करी, साधां ने रोटी खुवान तो बात ही बिगड़ गई। दूजे दिन वही खीर पूड़ी बणा मेली, आलू टमाटर गोभी नाखन साग बघार मेली, पूड़ियां को ढोबलो भर मेलियो, तामड़ी भर मेली खीर की, न बाड़ नाड़ ली। कोई कोई संत आवे तो मूं उणने भोजन करूं, म्हारे ही घरे हीरा पन्ना की बरखा होय तो आखो जमारो हूती हूती खाऊं। तो उणने संत तो कोई लाद्यो कोनी, एक महाराज हरि का लगना को नयो नकोर संत बण्यो तो को शोरूम पे उतरन पगां पगां जा रियो। बिल्कुल नयो संत बण्यो तो को महाराज लगना को मिल गयो। वा बारणे बैठी बैठी इंतजार कर री। महाराज जी जा रियो की धुन में सीधी वा हेलो पाड़े को, महाराज उरा आओ। महाराज बड़े गया न, क्यों है बाई, कई होयो? अरे के महाराज, म्हारे घरे भोजन कर लो, मूं खीर पूड़ी बणान बाड़ नाड़ ली, कोई कोई संत आवे तो मूं भोजन करूं। संत कई योई जा रियो, जा बैठ्यो बोरी बसरी जी के ऊपर। वे क्यो के ला परूस, तो वा परूसबा लागी। खीर परूस दी, आलू टमाटर की साग मेल दी, पूड़ियां मेल दी। अब वो दादो भाई खाबा लाग्यो नीचो मुंडो करन, ऊंचो न नाळ्यो, नीचो मुंडो करन खाबा लाग्यो तो खीर की डेगसी में तो रिजवर लाग गयो। अन साग बिल्कुल खत्म। अन पोड़ा का वो ठोबला के मांयने तो थोड़ी थोड़ी हुई रेगी पूड़ियां। कसी? जे बळी गळी न हुळी गुळी ही जी। जदी वा ऊंची नीची नाळ री वा वेश्या, जदी वो महाराज कहे, भाई एक बात बता, कि आधा घंटो हो गयो मने रोटी खाता खाता, रोटी मूं खा रियो, म्हारा हाथूं लेन खा रियो, पण तू ऊंची नीची खां देख री, म्हारे या हमज में ना री। जदी वा केबा लागी, कहो महाराज एक बात बताओ, कि खाला हूँ सती के घरे संत आया ना, वा सती संतां ने भोजन करायो तो ऊंके हीरा पन्ना की बरखा हुई, अन म्हारे तो हाल तक कोई एक कांकरो ही न फेंक्यो। जदी वो केबा लाग्यो, भाई न फेंके, तू मने भोजन ईले करा री कि हीरा पन्ना की बरखा होय, न होवे, खेलूड़ा की टग न पड़े थारा घर पर, मूं भोजन करूं जदरे। जो के खां, वो केबा लाग्यो, बेटी की बाप तू कई जाण री के मूं ओरिजिनल संत, आपां संत कोनी, मूं संत कशान को जो तने बताऊं, मूं संत कई प्रकार हूँ बण्यो जो तने बताऊं। वो केबा लाग्यो कि मूं देख बरखा का काळ ने अन संत बण्यो उबताळ में, घस्या फोफड़िया खाळ में, खाड्या तलक कपाळ में, छटक्यो हुदई माळ में, निकळ्यो रोटा की बाळ में। बेटी की बाप, मूं संत कोनी। हैं? मूं संत थोड़ी, तू कई जाण री के मूं संत। अरे जैसे को तैसा मिले, जैसे खीर में खांड, थू जात की वेश्या न मूं तो जात को बांड। बेटी की बाप, मूं संत कोनी। तो बतायो, अरे माथो नहीं झुकाणो पापी, अरे पाखंडी के आगे, अरे हाथ नहीं फैलाणो कदी मंगता के आगे, हाथ नहीं फैलाणो कदी मंगता के आगे। जय हो। अरे शब्दां की चोट नागा नुगरा के नहीं लागे, नुगरा के नहीं लागे, हथौड़ा तोड़ो तो इटाची और तीसरी बात लिखी, अरे सांप को नहीं जोर चाले, अरे नोलिया के आगे। सांप चाहे कतरो ही मोटो हो, कालो कट्टो हो, कतरो ही जहरीलो हो, पण नोलियो जो ऊंके नजर आ जावे ना हांप के, तो 6 महीना तक दलड मूं पाछो बारणे न कढे। भली गर्मी पड़ो न तस्या मरतो मी नहीं मर जावे, पण वो बारणे न कढे, कां के बारणे तो नोलियो दीख गयो। ई लिए इंसान चाहे भले लखपति हो जाओ, करोड़पति हो जाओ, कोई कलेक्टर बन जाओ, प्रधानमंत्री बन जाओ, राष्ट्रपति बन जाओ, पर भगवान का आगे इंसान की एक भी न चाले। कां के वो लिख्यो न कि भाई, कि एक साध्या सब सधे, सौ साध्या सब जाए, दुश्मन चुगली कतरी करो पर रब देवे सो खाए। जो भगवान देणो, ऊं में सबर करनी पड़ी इंसान ने, चाहे भले वो कतो ही बड़ो आदमी हो जावे, भगवान का आगे इंसान की एक भी न चाले। वे एक भाई साहब आज 3 बीघा को लसण बायो, लसण बायो ने ऊं साल भाव आयो ही कोनी नियमित। भाव आयो तो अतरो आछो आयो कि पूछो ही मत बात। वे बोरिया ने तोकबा के लारे 50 रुपया लारे दीधा के याने ले जा। यो भाव हो वांदणा लसण को। बोरी लार 50 रुपया दीधा कि थू याने अठूं खाळ में हड़ोया, पण 50 रुपया मारे नको ले जा एक बोरी का। भाव आयो ही कोनी। भाई साहब जाणे रे हरू भी न बाई ने गहूं भी न बाया ने यो अमल को पट्टो है ने यो लसण है। ऊ भगवान का मंदिर में जान चार भुजानाथ ने क्यो कि हे मारा चार भुजानाथ, मारे ये 3 ही बीघा का लसण को आछो भाव आ जाए, अगर ये 3 ही बीघा का 1.5 लाख रुपया भी आ जाए, तो मूं 11,000 रुपया पहली थारी पेटी में नाखूं और दूजा बीसा ने पछे काम में लियूं, 1 रुपयो काम में न लूं लसण को। भगवान की लीला होगी, 3 ही बीघा को लसण ट्रक भर ले गयो नीमच मंडी के मांयने, 1.5 लाख की जगह हूं तो 2 लाख रुपया बैठ गया। 3 ही बीघा का 2 लाख रुपया बटिया, तो भगवान का 11,000 ने तो भूल गयो। कां के वो टेम पे याद रेवे। बोलमा करबो होरी, पण ऊंने पूरी करबो घणी दोरी। ऊं टेम पे याद आ, पर ऊं टेम पे भूल गयो। 2 लाख रुपया आया अन चल्यो गयो ऊं होंडा का शोरूम पे। अन वा शाइन गाड़ी नई नई चाली होंडा वाली। होंडा वाला शोरूम वाला जान क्यो रे भाई, कतरा रुपया की या गाड़ी? जो के या तो 56,000 रुपया पड़ रिया। 56 कई, तू 66,000 रुपया ले, पण बाणू कस। है कि नहीं, मारे तो फटफटी बाणू चाय। 2 लाख रुपया आया तका। नई की नई फटफटी कसा ली, डिग्गी लगा ली, वे बदिया हजार रुपया ने डिग्गी में नाख दिया, और नीमच सूं बारणे कढियो, और मन में विचार करो कि स्याळा का दन, एक कोट तो ले लां पेरबा को, घरे पेरां पाणत करता पेरां। पासो गयो बाजार में, जान दुकान वाला ने क्यो रे भाया, थारे नके महंगो महंगो कोट कस्यो? जो कोट तो मारे नके नरी तरह का है, पण एक नयो कोट आयो तको बाणो मेड इन जापान को, तो ऊंका 500 रुपया पेड़ी। मैं क्यो कि तू 600 रुपया ले, पण कोट दे नयो, जा बात कर। जो नयो आयो वही कोट दे। पहली तो कोट का कई के बटन लगावा, और आजकल ये जरकिन के चेना चाल री। जो उठे तो मैं कोट देख लियो, हाँ उठे तक ने ले लियो, नीमच सूं बारणे आयो, ठंड को मौसम यो कोई हुई, मन में विचार करियो कि कोट ने पेरां, अब ऊंने पेरियो, तो बटन तो ऊंका हा कोनी, आजकल तो चेना चाल री जिकी भाई साहब ने ध्यान कोनी। वे मन में विचार करियो कि मारो बेटो दर्जी ने बणायो तो अच्छो, पण इके तो बटन लगाबो ही भूल गयो दिखे। अब वे चेना चाल री जिकी ऊंने कई चेन लाग री। वे मन में विचार करियो रे कि अब दुकान पे चालां, बदलावां, टेम कोनी, एक काम करां कि इने कशान कशान घरे ले परा चालां और घर की ने केवां जो इके बटन लगा दी, हेड साफ। पण अब ठंड आ री आगो, जिने कशान बचावां, ऊंने कोट ने यूं पेरियो तो पाछे उड़े यूं। मन में विचार करियो कि अब आगो ठंड आ री तो इने ठंड ने कशान बचावां। तो वे मन में विचार करियो कि बेटा इने यूं उल्टो पेरां, वे पेलियां वे बूढ़ी बूढ़ी डोकरियां कांसले पेरे ही। जो कि इने उशान पेरां बेटा ने, जो आगू ठंड बच जाए, पाछा भली पर्रा उठती है, वो आपणे कई लेणो देणो पाछे, हैं? आगू ठंड बचाणी आपणे तो। तो वे कई करियो कि जरकिन ने उल्टो करन बेटा यूं उल्टा हाथ घालन पेर लियो। अन कर ली मोटरसाइकिल ने स्टार्ट। अन रवाना हो गयो नीमच। अन ऊबे गेले रोड पर मोटरसाइकिल की लाइटां चमकातो आ रियो। अन आगू एक लसण की भरी तकी ट्रक आ री। अठीनू जा री मंडी में बेसबा के ले। वे मन में विचार करियो कि मारा बेटा का ये फटफटिया वाला दो ही जोर का ने, दो ही जोड़वा आ रिया। अब आगू ट्रक आ री जिकी ऊंने ध्यान कोनी, मन में विचार करियो कि दो ही फटफटिया वाला जोड़वा आ रिया दिखे। वे क्यो रे आपां भी फटफटी चलान कई करियो, दोयां कई गाबे न काढी तो बेटी बात ही बिगड़ गई। हैं? अब जी उठीनू फटफटी की रेस खेंच ने आ रियो ट्रक वाला के ऊपर ही। ट्रक वाला क्यो रे बेटी को बाप बेंडो ही की मेरी की ऊपर ही आ रियो है तो। ट्रक वालो बापड़ो रोडू नीचे उतार ली नेमी, पण ऊंके तो दो ही फटफटिया के गाबे काढणी, वही रोडू नीचे उतार ली बेटी। अन जी ट्रक बड़ा, ट्रक वालो ब्रेक लगाया ने कहने बड़ी गयो ट्रक के बड़ांग देणी को। मोटरसाइकिल तो ट्रक के पासे कट गई, वे भाई साहब जो रोजगार गारंटी की खांसी में जा पड़िया। ड्राइवर कियो रे बापड़ा ने लातो खरी देखां, मर गयो वो तो ई ट्रक ने अठी छोड़न भाग चालां, अन जी रियो वो तो इने अस्पताल में तो ले चालां। खलासी गयो जो उका दोई टांगड़ा पकड़न खेंचन लायो, ट्रक की लाइट चलाई, लाइट में देखियो। खलासी देखन उन्ने खेबा लाग्यो उस्ताद ने के उस्ताद, ईके कठई न लागी, बापड़ा के कठई खून को सांटो ना आयो, पण मने ऐसो लागे कि नाड़ की उल्टी फर गी दिखे। अब वो जरकिन उल्टो फेर मेली जिकी उन्ने की नंगे। वो जाणी कोई की तो नाड़ की उल्टी फर गी दिखे। ड्राइवर कियो रे घणा की नाड़क्यां हूदी कर दी, अठे ला मारने के। बेटो देतो ही छाती पे पग न मरोड़ दी नाड़ की, पड़ाव दी। तो इसलिए लिखियो, अरे सांप को नहीं जोर चाले, अरे नोलिया के आगे। और मजा की बात, अरे जमारो कटे नहीं मोल्या माटी के आगे, जमारो कटे नहीं मोल्या माटी के आगे। और शब्दां की चोट नागा नुगरा के नहीं लागे, नुगरा के नहीं लागे। हथौड़ा तोड़ो तो ईंटां छिटोला के नहीं लागे। और चौथी बात लिखी, अरे गधेड़ा ने जूण पेरा दो, पर वो घोड़ो नहीं लागे। गधेड़ो चाहे घोड़ो भी ऊंसो खानो हो, ऊंके ऊपर ने अगर घोड़ा की जीण बांध दां, तो घोड़ा की जीण बांधबा अठे कोई गधेड़ो घोड़ो ना बण जावे। हैं? ओटे तो कठे नंगे पड़ो न पड़ो ही मत, बाकी ज्यों ही वो 12 बजे न अल्लाह राम बा की नंगे पड़ी जाए कि यो डिपार्टमेंट न्यालो दिखे। हैं? वो बोलियो नी नंगे पड़ जाए कि ये भाई साहब अमेरिका में है दिखे। हैं? तो ये लिए बतायो, मैं क्यो ना आपने को भगवान का आगे इंसान की एक भी न चाले कि एक साध्यां सब सधे, 100 साध्यां सब जाए, दुश्मन चुगली कतरी करो, रब मिले सो खाए। भगवान ने हमेशा याद करबा वालो वो इंसान इंसान है। और जो इंसान मनख जमारा में आन भी भगवान ने सुमिरन न करे, भगवान को नाम सुमिरन न करे और माता पिता की सेवा न करे, तो वो इंसान शैतान है। वे हिंदू मुसलमान दोई नाव में बैठा, नाव नदी के गाबे गी, अन ज्यों ही देखो आप आंधी तूफान बगुड़े आबा लाग्या। वे मुसलमान कियो कि या अल्लाह मेरी रक्षा करो। भगवान आया, उनकी बांवटी पकड़न बारने काढ़ दियो। वो हिंदू भगवान ने कहबा लाग्यो, हे भगवान शंकर मारी रक्षा करो, हे बालाजी महाराज मारी रक्षा करो, हे माँ जगदम्बा मारी रक्षा करो। वो बेटो डूब गयो। डूब्यो, मर गयो, मरन भगवान नके गयो। धर्मराज जी लेखो जोखो ले रिया, 3 दिन हो गया लेण में ऊबो, अन उन्हें रीस आ री भगवान के ऊपर घणी करड़ी, वो हिंदू मर गयो जी। ज्यों ही उनको नंबर आयो, अन भगवान कह के भाई हाँ, इको खाता पांदड़ा खोलो, देखां कतरोक धर्म करियो, कतरोक पाप करियो है, इने भी इके सही इने दंड देवां। तो वो कहबा लाग्यो कि भगवान ये दंड वंड बाद में दीजो, पण पहली मारी एक बात को जवाब दो मने। वो कहबा लाग्यो कि पहली मारी एक बात को जवाब दो। भगवान कियो, बोल थारी कई बात को जवाब चावे? वो कहबा लाग्यो कि भगवान एक बात बताओ कि मुसलमान अन म्हां दोई लारे ही बैठा नाव में, अन नाव डूबवा लागी, मुसलमान थाने एक ही आवाज दी दी, थां उनकी बांवटी पकड़न छेटी मेल दियो, अन मूं थाने तीन तीन हेला पाड़िया तो ही मने कशान मारियो थां, या बताओ। उनका तो एक ही बार में आ गया था, मूं तीन तीन आवाज दी दी तो ही मने मार नाख्यो। भगवान, ये तो गलत न्याय है, आपको न्याय न होयो। भगवान कहबा लाग्या, का रे बेटी का बाप, थू पहली शुरू में मने हेलो पाड़्यो को भगवान शंकर मारी रक्षा करो, तो मूं शंकर भगवान बण्यो। कशान? वो मरगशाला कबाड़ लायो, पळेटी, डाडी बधाई, जट्टा बधाई, तरसुल लीधो, हाँ पळेटिया होद लायो, गला में नाख्या, अन ज्यों ही थने बचाबा आबा वालो हो, थू कहो, हे बजरंग बली मारी रक्षा करो, तो वो हाँ पळेटिया ने पासा फेंक्या, फूसड़ी लगाई, गोटो कबाड़ियो, थने बचाबा आबा वालो हो, अन फेर थू कहो, हे माँ जगदम्बा मारी रक्षा करो, तो का रे बेटी का बाप फूसड़िया ऊसड़िया सब छेटी फेंक, अने पछे मूं कांच कंघा लेन लेडीज को मेकअप करबा बैठ्यो, तो का रे लेडीज का मेकअप में तो टेम लागे रे। अतरा में ही तू मर गयो जिको तो मूं ही कई करूं। बतायो कि एक साध्या सब सधे, 100 साध्या सब जाए, दुश्मन चुगली कतरी करो, रब मिले सो खाए। अरे गधेड़ा ने जूण पेरा दो, पर वो घोड़ो नहीं लागे। अरे काजरी ने मेल बता दो टूको मांगबा लागे, काजरी ने मेल बता दो टूको मांगबा लागे। अरे सबदां की चोट नागा नुगरा के नहीं लागे, नुगरा के नहीं लागे, हथौड़ा तोड़ो तो इटाची ढोला के नहीं लागे। और आखिरी में लिख्यो, अब यो तो भजन घणो मोटो, आखी रात ही गाऊं तो ही पूरो न होवे। हाँ, बिल्कुल। आखिरी में लिख्यो कवि लोगां, अरे गुरुजी बताई बातां, अरे मैं केऊं थाके आगे। अरे गुरु सा बताई रे बातां, मैं केऊं थाके आगे। ई पपूड़िया को खर्चो इमें गांठ को नहीं लागे, मारो तो खर्चो इमें गांठ को नहीं लागे। अरे हथौड़ा तोड़ो तो इटाची ढोला के नहीं लागे, ढोला के नहीं लागे, ढोला के नहीं लागे। बोले सदगुरु दयाल की।